السلام عليڪم دوستو، اميد آ توهان ٺيڪ ٺاڪ خيريت سان هوندؤ. ادا خير سان توهان جي دعا سان الحمدلله اڄ وري هڪڙي نئين شيء کڻي آيا آهيون ڪراچي جي پاسي ۾ ئي سائين گڊاپ ۾. هتي اسان جو دوست ان جو فارم آ ۽ ڏاڍو بهترين ڪم ڪندو آ سائين. هي پويان ٻڪريون ليلا ڏسو ٿا ۽ مال به ماشاءالله بيٺو اٿس ڪافي پلائي تي عيد جي لاء گئون وغيره آهي. سڄو گڊاپ ۾ هن جو سيٽ اپ آ. توهان کي مان ملرايان ٿو هن سان به. پر سائين هي نوجوان ڪراچي جو آهي، هن فليٽ جي مٿو مال شروع ڪيو ۽ هاڻي ماشاءالله ڏسو پهريون 2 جانور 4 5، هاڻي ته سائين لائن لڳي پئي اٿس جام. هڪ هڪ سائين هن وٽ هي ڏسو هڪ هڪ سائين. هڪ هڪ ماشاءالله ماشاءالله مال بيٺا آهن سائين. اهي عيد الاضحيٰ جون ڪي پلائي جي لاء ڪي ڇا جي لاء مهيني سر 5 کان 6000 سائين هڪ جانور جو 10 جانور رکي 60,000 ملي، 30-40,000 کارائي 15-20,000 بچن. انهي کان مٿي ڇا ڪر. ٻئي پاسي کان به وڏو مال ماشاءالله بيٺو اٿس. هاء واز محنت جو جهان. اي ڏسو ماشاءالله سائين اهي ٻڪريون هڪ هڪ. پاڻ ڊاڪٽر لڳو پيو هيو ماني ڀائي. اي ڏسو ليلا شيلا سڀ هڪ هڪ سائين. اي ڏسو ڏسو سائين سبحان الله. هڪ هڪ سائين. بريڊر سائين مال يار دوست جام اچن ٿا پيا بيٺا آهن. هي ڏسو سائين هڪڙا وري ٻيا اچي ويا آهن، رش لڳي پئي آهي. بس هڪ هڪ ماشاءالله هن جا مال سائين ڏاڍي خوبصورت هي ماشاءالله. گئون مان توهان کي اگر پنو عاقل ۾ مال ڏيکاريم، اس دن میں نے پنو عاقل کی منڈی دکھائی تھی تو وہاں بھی ماشاءاللہ یہ कंटेंट बनाऊं ज्यादातर सिंधी लैंग्वेज में ना, तो इसलिए तो दोस्तों मुझे जो है ना उसमें नहीं आएगा, मुझे फिर आप बोल नहीं, नहीं मुश्किल नहीं है। तो दोस्तों को मैं बताता चलूँ, मानी भाई की वीडियोस देख देख के मुझे भी इनका काफ़ी मोहब्बत शौक हो गई, इसलिए आज हम यहाँ पे गडाप में आए हुए हैं और अहमद भाई की मेहरबानी, उन्होंने हमें मानी से भी मिलवा दिया और काफ़ी खुशी हुई मानी भाई आपको देख के। और माशाल्लाह आप तो काफ़ी माल आपके पास आ गया है अल्हम्दुलिल्लाह, तो काफ़ी खुशी हुई मानी भाई आपकी वीडियो देख के। काफ़ी वीडियो में देख के जानवर और अभी ऐसे सामने देखने में कोई फ़र्क ऐसा तो नहीं कि जानवर बड़े दिखते हैं और छोटे लगे। मैं आपको बताऊं, मुझे माशाल्लाह यहाँ देख के ज़्यादा खुशी हो रही है क्योंकि माशाल्लाह आपकी जो पलाई और आपके जो जानवर है ना, जी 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 माशाल्लाह ये देखें, यानी तस्वीरों में या वीडियो में इतनी खास चीज़ नज़र नहीं आती है, यहाँ पे चमक भी नज़र आती है। बिल्कुल बिल्कुल वीडियो में इतनी चीज़ नज़र नहीं आती। और माशाल्लाह ये जो आपके दो जोड़ी हैं जी जी माशाल्लाह, और इसकी माशाल्लाह बहुत ही बेहतरीन और बहुत ही भाईजान आप देखो, मैं दोस्तों को कहता हूँ सिर्फ वीडियो नहीं बनाते, आपकी वजह से ना काफ़ी लोगों को मोटिवेशन मिलती है। मेरी कोशिश यही होती है कि मैं अपनी वीडियोस में सिर्फ ये नहीं हो कि मैं चीज़ दिखा रहा हूँ, मैं उसमें जो कर रहा हूँ या जो भी होते हैं मामला उसमें सीखने को मिल जाए और वैक्सीन लगाना कि भाई वो भी खुद कर सकते हैं काम। बिल्कुल, और वैक्सीन लगाना ये वो, और आपकी तो माशाल्लाह पूरी जर्नी है जैसे शुरू से आपको देखते हुए आ रहा है। बस आहिस्ता आहिस्ता मैं सीखता जा रहा था तो वही चैनल पे डालता जा रहा हूँ अल्हम्दुलिल्लाह, कुछ ना कुछ अब सीख गए तो वो और एक्सपीरियंस के साथ बता रहा होता हूँ बस बात। बिल्कुल नहीं माशाल्लाह बहुत ही बेहतरीन काम कर रहे हैं दोस्तों। माशाल्लाह साईं जन जा हे आहिनि माल हिते। और मानी भाई अगर किसी को पलाई के लिए अगर छोड़नी त दोस्तों इहो साईं ॾिसो हाणे फार्म मानी भाई जो आयासीं, बेहतरीन प्लाट। हाँ उस्ताद मज़ो आयो ना? वॾो मज़ो अची वियो, वॾो कारोबार आहे माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह। न ॿुध बकरियुनि जो त मां दोस्तनि खे चवंदो आहियां सम्झी करे कयो, वॾी बरकत आहे। ऐं बरकत बि आहे, कारोबार बि माशाल्लाह सुठो आहे। ऐं जेको बि करे कारोबार त हिन में सुठी बचत आहे माशाल्लाह। बिल्कुलु साईं, त इन ई ते दोस्तनि खां हाणे इजाज़त वठूं था, इंशाल्लाह वरी जल्द मिलंदासीं, जेसि ताईं दुआनि में यादि। वॾी महिरबानी साईं। ऐं माशाल्लाह ॾिसो साईं इलाज बि हलनि था, ॾिसो पैंटनि शर्टनि में साईं माल आहे, जंहिंखे महिनत करणी आहे न उहो नथो ॾिसे त कहिड़ा कपिड़ा आहिनि, सलवार कमीज़ आहे या पैंट शर्ट, पंहिंजे कम सां मोहबत जी आहे। ॾिसो साईं, चले अहमद भाई।